के गाड़ी लागेला हमनी जेकर उम्र बा नंद किशोर बाबू नौका लड़का लोग देखते खुश हो जाला कि रे भाई बेसवा हमनिए के एज के हौस बिना बतौले फीलिंग बुझ जे है सब। हाँ लेकिन पुरानिया लोग के तनी शंका होला कि रे कथा कहानी जानत होई है सब कि ना। तो ऐसे जनरल स्टोर बनबो तो कोनो ग्राहक फिर के ना जाए। चलाक लड़का के 50 रुपया देव तो में आलू प्याज भिंडी टमाटर मरीचा सब थोड़े थोड़े किन ली। बुड़बक लड़का के 100 रुपया दे दी 100 रुपया के टमाटर उठा के धो दी। चटनियों पीसे के होई त नीमक मरीचा दूसरा के यहाँ से खोजे के का कहता रहो कि टीम में खर्चा बा 1 रुपया तो कोनो टीम के ना देवे ऊपर से बजा के उहे तरह के पैसा देवेला। ठेकैता लिखी काहे है त कब हई का मो सब ब्यास में थोड़े कि न हो जाना के बियाह शादी भइल बा सब जना नठे बा केकरा प वो खर्चा बा वो सब प्यार के मंडली जाए। जितना बोका विद्यार्थी हुई है सब ओहनी के पीठ पर 200 सब्जेक्ट लेके चली है 200 किताब लेके चली है। चलाक विद्यार्थी जो हो पता करी ओकरा पता बा कि हई दिन हई सब्जेक्ट के पढ़ाई हो तब फिजिक्स लेके जाई साइंस लेके जाई केमिस्ट्री लेके जाई बुढ़बकवा के तो पता नहीं कि कौन दिन कौन सब्जेक्ट हो तो 8 सब्जेक्ट वाला ला दली कि जवन सर जी निकाल दी है उहे निकाले कौन तेज है सर जी इनका कहले कि चुप शांति के साथ बैठो देखो तेरा शांति नहीं आई है पिंकी के साथ बैठ जाओ। लेकिन आई अब तनी कथा कहानी पर भैया एगो हमनी के माता के अंतिम संस्कार में आइल बा कहानी हमार सती ढंग से रहता बाबू। क्या बात है सुनिए श्रोता ज्ञानी की पढ़ल बानी अरे तवने नुगा बतानी अरे सुनिए श्रोता ज्ञानी हम